जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन के लिए मैं एकदम बेहतरीन साड़ी लेके आए हूँ संगवारी हो, बेहतरीन साड़ी कलेक्शन लेके आए हूँ, जेन एकदम स्टाइलिश और एकदम डिजाइनर होने वाला है। तो जेन ला भी पसंद आही, तेन दिए हुए नंबर में जल्दी से जाके स्क्रीनशॉट भेज के मोला प्राइस पूछ सकत हो, बुक कर सकत हो संगवारी हो। जेन ला खरीदना भी नहीं होही ना, तेनो मन ह मोला हाय करके जरूर से मैसेज कर दहा, काबर कि मैं हा डेली अपडेट देवत रहिथंव संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकत हो, ये पहला साड़ी हरे, जेन ह पूरा स्टोन लगे हुए, जेन में पूरा स्टोन लगे हुए, देख सकत हो, कुछ ऐसे एकदम मस्त है, रफ टफ स्टोन हरे संगवारी हो, जेन ह निकले नहीं। अपन बार बार ये साड़ी ला पहन सकत हो। और एमा ना कुछ ऐसे डिजाइन बने हुए हैं थ्रेड वर्क के साथ, देख सकत हो। एकर बॉर्डर कुछ ऐसे है संगवारी हो, देखो एकदम मस्त साड़ी, सुंदर है भाई, देखो एकदम लहरिया टाइप से है भाई संगवारी हो, एकर कलरफुल है, देखो एक नंबर है। और ये पूरा साड़ी भर में संगवारी हो प्लेट में देखो आने वाला है, पूरा यही वाले वर्क है, देख सकत हो। तो ये बहुत खूबसूरत, बहुत रिच लुक देने वाला है संगवारी हो आप मन ला। और ये एकर ब्लाउज आने वाला है, और एला जब लगाबो ना तो ये साड़ी ह कुछ ऐसे लगही संगवारी हो, देख सकत हो, एकदम सुंदर बेहतरीन होने वाला है, एकदम रिच लुक देने वाला है संगवारी हो। तो जल्दी जल्दी से दिए हुए नंबर में ऑर्डर बुक कर लूहू। तो देखो ये पहने के बाद कुछ ऐसे लगही। नेक्स्ट साड़ी संगवारी हो, ये शिमर साड़ी के नाम से आथे, देख सकत हो, जेन बहुत खूबसूरत हेवय। और एकर ना जेन कपड़ा है वो एकदम मुलायम है, एकदम मस्त चिकना है संगवारी हो। एमा ना पूरा साइन लगे हुए है, देख सकत हो, जेन निकलने वाला नहीं है। और एमा ना कुछ ऐसे स्टोन पाइप मोती के काम होए हेवय, देख सकत हो। तो चलो येला खोल के दिखात हव संगवारी हो, बहुत अच्छा लुक देने वाला है ये साड़ी ला पहने के बाद। तो एकर जेन पल्लू आने वाला है तेन ह कुछ ऐसे आने वाला है, देख सकत हो, दो कलर के शेडेड में है संगवारी हो, ये देख सकत हो। ये एकदम सुंदर से एकर डिजाइन हवे पल्लू में, देखो दूर से दिखावत हव, आप मन समझ आ जाही। देखो एक नंबर है साड़ी, तो जल्दी जल्दी से दिए हुए नंबर में बुक कर लो संगवारी हो। देख सकत हो एकर जेन वर्क है तेन एकदम सुंदर फिनिशिंग के साथ दिए हुए हेवय। ये देखो एक नंबर हेवय, तो जल्दी से आप मन ह दिए हुए नंबर में ऑर्डर बुक कर लो, जेन ला भी ये साड़ी ह पसंद आवत होही तेन ह। और एकर जेन ब्लाउज आने वाला है तेन रनिंग ब्लाउज ही आने वाला है संगवारी हो। ऑरेंज कलर में एकदम बेस्ट है संगवारी हो, बहुत बेस्ट है, एकदम सुंदर हेवय। तो देखो ये पहने के बाद एकदम सुंदर लगने वाला है, ऑरेंज कलर है, एकदम अच्छा लगही है पहने के बाद। तो देखो ये कुछ ऐसे लगही। तो ये है डोला साड़ी में आने वाला है। तो देख सकत हो एकर डिजाइन कुछ ऐसे बने हुए हैं संगवारी हो। ये कांच नो है, ये हरे प्लास्टिक हरे संगवारी हो, पेपर हरे। और येला खोले के बाद दिखात हव कैसे दिखथे तेला। ये प्लेन ही आने वाला है संगवारी हो, ये भी रिच लुक दिही, काबर के प्लेन जितना रहिथे ना उतना अच्छा दिखथे। देख सकत हो ये पहने के बाद लुक आथे संगवारी हो इस साड़ी मन में, देखो। और ये पूरा डोला कपड़ा ही हरे, डोला में नया डिजाइन आए हुए है, देख सकत हो पूरा ऐसे आने वाला है ये साड़ी। और एकर लंबाई बहुत अच्छा है संगवारी हो, चौड़ाई भी अच्छा है। तो देख सकत हो बहुत सुंदर ये साड़ी है, एकर पूरा बॉर्डर कुछ ऐसे दिखने वाला है, देख सकत हो। और पूरा ना ये संगवारी हो देखो साड़ी भर में कुछ ऐसे सीक्वेंस वर्क हेवय, देखो एकदम अच्छा है, रानी पिंक कलर में हेवय, तो दुल्हन मन के लिए तो एकदम बेस्ट है। और जेन एकर ब्लाउज आने वाला है संगवारी हो, तेन कुछ ऐसे वर्क में आने वाला है। आगे पीछे देखो दोनों जगह वर्क देखे ले मिल जाही आप मन ला, देखे ले मिल जाही आप मन ला। तो येला पहने के बाद, और ये पहने के बाद कुछ ऐसे दिखने वाला है, देख सकत हो। ये भी बहुत सुंदर है संगवारी, एकदम स्टाइलिश लुक देने वाला है। तो जल्दी जल्दी से दिए हुए नंबर में ऑर्डर बुक कर लो। नेक्स्ट साड़ी ऑर्गेंजा में आने वाला है संगवारी हो, तो देख सकत हो एकर जेन बॉर्डर हेवय तेन ह कुछ ऐसे हेवय, पूरा कांच के वर्क दिए हुए, देख सकत हो पूरा पाइप मोती के स्टोन लगे हुए, देख सकत हो बहुत सुंदर हेवय ये साड़ी ह। और ये एकर पल्लू आने वाला है संगवारी, बहुत खूबसूरत हेवय, पिंक कलर के साड़ी है, देख सकत हो जेन ह पर्पल टच में हेवय, बहुत सुंदर साड़ी संगवारी हो, देख सकत हो साड़ी भर में पूरा ये वाला डिजाइन मिलने वाला है आप मन ला। और बहुत कम प्राइस में ये साड़ी मिलने वाला है संगवारी हो, मतलब 1000 से ऊपर हरे ये साड़ी के प्राइस है। और जेन एकर ब्लाउज आही तेन कुछ प्लेन ऐसे आही संगवारी हो, और ये कॉन्ट्रास्ट ब्लाउज में आही। एकर बहुत सारा कलर है संगवारी हो, तो जेन ला भी पसंद आवत होही ना तेन फटाफट दिए हुए नंबर में स्क्रीनशॉट मार के मोला भेज दू और बुक कर लू। ओकर बाद संगवारी हो देख सकत हो यही में एक हरा कलर है, मेहंदी कलर है, मेहंदी के लिए एकदम बेस्ट कलर होने वाला है, जेकर कॉम्बिनेशन हा लाल हेवय संगवारी हो, जेकर कलर कॉम्बिनेशन ब्लाउज के लाल हेवय। और ये साड़ी के कलर कुछ ऐसे देख सकत हो, बहुत सुंदर है साड़ी है। और जेन पहने के बाद कुछ ऐसे लगही संगवारी हो, देख सकत हो। तो बहुत अच्छा अच्छा साड़ी है संगवारी हो, तो जल्दी से ना ऑर्डर बुक कर लो। एकर कलर मन बहुत सुंदर सुंदर हेवय। और जेन एकर ब्लाउज आने वाला है ना, तेन लाल कलर में ऐसे आने वाला है। यही में एक रानी पिंक है संगवारी हो, जेन बहुत सुंदर है, देख सकत हो एकर भी कलर हा। और जेन एकर ब्लाउज आने वाला है तेन हा कुछ ऐसे कलर में आने वाला है कॉन्ट्रास्ट ब्लाउज के साथ, देख सकत हो एदे। और इसे कुछ डिजाइन दिए हुए हवे, ये कलर में एकर ब्लाउज आने वाला हवे। एला पूरा अच्छे से खोल के नहीं दिखावत हव। ओकर बाद संगवारी हो येलो कलर आने वाला हवे हल्दी के लिए बेस्ट कलर। तो एकर जेन ब्लाउज के कॉम्बिनेशन है तेन हा लाल में आने वाला है, तो ये भी साड़ी बहुत बेस्ट हवे। नेक्स्ट साड़ी पर्पल कलर में आने वाला है संगवारी हो, जेन बहुत सुंदर कलर है, देख सकत हो, पहिने के बाद अच्छा दिखही। अउ एकर जेन कलर कॉम्बिनेशन है तेन हा गुलाबी कलर में है, देख सकत हो। तो संगवारी हो, देख सकत हो, जिमी चू के एक नया कलेक्शन आ चुके हे अउ ये वीडियो ला मैं हा फैंसी वाला साड़ी वाले वीडियो में डाल दूँ। देख सकत हो, बहुत सुंदर से कलर हवे, देख सकत हो, रामा ग्रीन कलर में आने वाला है। जेन एकर बॉर्डर दे, तेन कट बॉर्डर में दे हुए है, पाइप मोती के साथ। देख सकत हो, बहुत सुंदर है संगवारी हो, पहिने के बाद एकदम अच्छा लुक आने वाला है। देख सकत हो, दूर से आप मन ला दिखावत हूँ। अउ ये पूरा साड़ी भर में इसने ही डिजाइन आने वाला है, देख सकत हो। ये देखो, तो जल्दी से बुक कर लो संगवारी, बहुत कम प्राइस में आप मन ला ये साड़ी मिल जाही जिमी चू के। अउ एकदम फिसलहा नहीं है संगवारी हो, नहीं फिसले एकदम ज्यादा, बहुत कम फिसलने वाला साड़ी हरे। बहुत सुंदर कलर हवे एकर, रामा पीकॉक ग्रीन कलर हरे संगवारी हो, देख सकत हो। ये दे, एकर जेन बॉर्डर आने वाला है, तेन कुछ ऐसे आने वाला है। अउ ये पूरा साड़ी के ब्लाउज ह प्लेन आने वाला है संगवारी हो। देखो, काबर के एकर प्राइस कम है, तेकर नाम से एकर ब्लाउज में डिजाइन नहीं दिए हुए है। एकरे ही कलर एक ये संगवारी हो, देख सकत हो, जेन ह लाइट पर्पल कलर में आने वाला है। येला भी आप मन ला खोल के दिखा देत हूँ, तो अच्छे से समझ में आही संगवारी हो। देख सकत हो, लाइट पर्पल कलर में ये साड़ी आने वाला हवे। देखो, बहुत सुंदर कलर है, पार्टी वियर साड़ी है संगवारी हो, देख सकत हो, बहुत सुंदर है। तो जल्दी से आप मन दिए हुए नंबर में ऑर्डर बुक कर सकत हो, जेन भी ला ये साड़ी पसंद आवत होही तेन मन ह। देखो, बहुत सुंदर साड़ी है, तो जल्दी से ऑर्डर बुक कर लो संगवारी हो, जेला भी पसंद आवत होही तेन मन ह। देखो, जेन एकर बॉर्डर आने वाला है, तेन कुछ ऐसे आने वाला है। नेक्स्ट साड़ी संगवारी हो, देख सकत हो, ये आने वाला है। ये लास्ट पीस बचे हुए है संगवारी हो, देख सकत हो, जेला मैं पिछले टाइम पहिन के दिखाए रहे हूँ। ये बहुत अच्छा लुक आने वाला है पहिने के बाद। देखो, बहुत सुंदर कलर है, लाइट कलर में आने वाला है संगवारी हो, धूप छाया टाइप के दिखने वाला है। तो जल्दी से अपन ऑर्डर बुक कर लो, जेन भी ला ये साड़ी ह पसंद आवत होही तेन मन ह। देखो, बहुत सुंदर है संगवारी, बहुत सुंदर है, एकदम अच्छा दिखने वाला है। तो जल्दी से ऑर्डर बुक कर लो। ब्लाउज आने वाला है संगवारी हो, तेन ह कुछ ऐसे आने वाला है। ये डिजाइन में पूरा भरे हुए डिजाइन है, देख सकत हो। तो चलो संगवारी हो, आज की वीडियो यही जगह समाप्त करता हूँ। कैसे लगे इसे कमेंट करके जरूर से बताओ। बाय बाय।